ये बंगाली ना बिगड़ल जाती है। कहे रे का हो गई? एकरा के कितना बेर कहनी कि दरवाजा बंद करके रखल कर, न तो कोनो कुकुर घुस जाई। अरे का भइल बा हो? पता नहीं कि बहुत दुखाता। अरे तो फैलावा ना। अरे तनी ढुकावे दा, भीतर ले जाए तो। लड्डू आए चरगोड़वा ना दुगोड़वा कुकुर ढुक गइल बा। और ही फैलावा। जी बहुत दुखाता। अरे बाप रे। और ही फैलावा। पूरा खोल दी। अच्छा ठीक बा। ढुक गई। ए जी निकल गई। निकल गई। बेशरम बेहाया कही के। का हो मिसाइल मामा दाग दियाला? का डाक देनी? मछली के काट निकाल रहने इनका दांत में घुस गई रहला। हाँ देखो। का हो तोरा के मामी कहीं की भौजी? ए जी भोंटी कही न तो ई दोनों लोग कुकुर बिलाइनिया लड़े लागी लोग। अच्छा ये सब छोड़ा, तो अपन तंत्र मंत्र के गठरी निकाला। हाँ ओम भैया के देखा कि इनकरा के भूत धैले बा कि ब्यार बतावा। अच्छा ठीक बा देखो तानी। न तो इनकरा के भूत धोइले बा न कोनो बियार। तई दिन भर फकवाल कह रहेला न हो। अरे इनकरा के केहू से प्यार हो गइल बा। हाँ बंटी हमके प्यार हो गइल बा। प्यार हो गइल ना? हाँ। हमरा के मालूम रहल।